हेलो। तो गिरधारी लाल जी बोरा, खैर वे तो बड़ा आदमी छा, उम्र पूरी हो जाए ने, हलता चलता चल्यो जाए ने राजी खुशी, या बढ़िया बात। कई लोग सड़ सड़ जाए, कया के बोलो, यां अशा भी देख्या छे जियां देख्या ही कोन जाए, बी तरीका से जाए छे, कीड़ा तक भी पड़ जाए छे। तो हलता चलता राजी खुशी जाणो तो छे ही, चल्यो जाणो चाहे। और वा एक अयां की जगह छे, साथ में घर खाने को लेर जाणा पड़े। मेला खेला को काम है, कोई जीमबा को काम है, जना तो देखो चोखी भी लागे। वा एक जगह ही अयां की छे, बिल्कुल छे कि जो मना दी छे, साथ कोई भी कोन जाएलो। ध्यान राखबा की बात छे, अकेला नहीं जाणो पड़े छे। तो सारा ही काम बढ़िया बढ़िया हो रिया छे, लेकिन देखो जी की जगह तो जो ही छे, सही छे एक बात। तो आज इत्ता जणा के मायने, बोरा की ढाणी के मायने आज बोरा जी कोन। अब पक्की बात। सही छे। आज 11 दिन पहली तो छा, पण अबे धरती के ऊपर खोज भी कोनी साहब। तो ल्यो सुणो। हाँ, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोरो। गिरधारी बोरो प्रेम को तोड़ गयो डोरो, गयो सारा घर का ने। हो। गिरधारी बोरो प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर का ने। और गयो ई मोह माया ने छोड़ रे गिरधारी बोरो। गिरधारी बोरो प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोरो। और गयो मोह माया ने छोड़ रे गिरधारी बोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोरो। और लियो गोमां से मुंडो मोड़ रे गिरधारी बोरो। और लियो गोमां से मुंडो मोड़ रे गिरधारी बोरो, लियो गोमां से मुंडो मोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा घर गोमां माई अब एकली रहेगी। बोरा जी गया और लियो गोमां सूं मुंडो मोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा घर का ने मोड़ रे गिरधारी बोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोरो। गिरधारी बोरो प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोरो। अरे गयो ई मोह माया ने छोड़ रे गिरधारी बोरो। बिना तो कोई कमी कोनी, लेकिन देखो मौका माले तो याद आवे ही जाए। अयां का आदमी भी बिरला होला दुनिया के मायने। सदा ही हंसमुख रहे छा, मस्त आदमी छा, म्हारे से विशेष प्रेम राखे छा। देखता ही, अरे यार, अरे भगवान यार, कांई यार कविराज आवे ही कोनी यार। अयां देखता ही रोम रोम खिल जाए जाओ। ए भी कोई बेटा भी कोई भाग्यशाली छे जो अयां का अयां ने माँ बाप मिल्या। हांसी मजाक करे छा बाप बेटा भी, नी का खुदर बोले छा यार भायला की जियां। तो आ भी कोई किस्मत की बात। जी का माता पिता प्रसन्न हुए ने, वी को परमात्मा भी क्यूं ही कोनी बिगाड़ सके। आ भी सही छे बात। तो सब बातां का आनंद छे, सब बेटा का ब्याह होगा, बुआ आगी, बेटा और बेटी न पोता न पोती न, सभी ठाठ छे। पण बोरा जी तो कोना आज। हाँ, बेटो लालचंद बहू संध्या। बेटो लालचंद बहू संध्या, बेटो लालचंद बहू संध्या। बड़ा बेटा को नाम छे लालचंद जी, जो गावे भी छे, समझ गया ना? अर बीनणी को नाम छे संध्या। ए बड़ा ही बड़ा बेटा छे पागड़ी का धणी। बेटो लालचंद बहू संध्या। बेटो लालचंद बहू संध्या, बेटो लालचंद बहू संध्या। दिन दिन ढीला पड़ रया मंजा। दिन दिन ढीला पड़ रया मंजा, दिन दिन ढीला पड़ रया मंजा। देखो, ये तो बुढ़ापो तो सबको आणो छे। एक दूसरा ने देख रे हांसी नहीं उड़ाणी चाहिए, बुढ़ापो कुण को कोना हो भाई। बेटो लालचंद बहू संध्या। बेटो लालचंद बहू संध्या, बेटो लालचंद बहू संध्या। दिन दिन ढीला पड़ रया मंजा। दिन दिन ढीला पड़ रया मंजा, दिन दिन ढीला पड़ रया मंजा। और यां का दूख रया छे जोड़ रे गिरधारी बोरो। और यां का दूख रया छे जोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा घर खाने छोड़ रे गिरधारी बोरो। गिरधारी बोरो, प्रेम को तोड़ दियो डोरो। गयो सारा घर खाने, ए गयो सारा घर खाने छोड़ रे गिरधारी बोरो। गिरधारी बोरो, प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर खाने छोड़ रे गिरधारी बोरो। ओ गयो बोरा की ढाणी छोड़ रे गिरधारी बोरो। और गयो बोरा की ढाणी छोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा घर खाने छोड़ रे गिरधारी बोरो। गिरधारी बोरो, प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर खाने छोड़ रे गिरधारी बोरो। अरे गयो ही मोह माया ने छोड़ रे गिरधारी बोरो। हाँ साहब, 101 रुपया सुआलाल जी बोरा की तरफ से। बोलो गंगा माता की जय। हाँ साहब, देखो, बात या की जे यो शास्त्रां को प्रमाण छे, जद ताई विदा न करे, जद ताई वो जीव घरां ही रेबो करे छे। तो ये गिरधारी लाल जी बोरा की तरफ से आज 151 रुपया भेंट के मायने आया जे बोरा जी की तरफ से। तो कोई गुठली आपां बो द्यां और बीके से जो आम को पेड़ खड़ो हो जार, जित्ता भी कैरी आम लाग रिया छे, वे तो वी गुठली का छे। तो अब ए बोरा जी, ए भी बोरा ही जी छे। मतलब बाप स्वयं ही बेटो बण जन्म लेबो करे छे। या भगवान की एक विचित्र लीला छे, लेकिन छे तो बोरा जी छे। और बताओ। हाँ जी, राजू जी, राजू जी बरवड़ बरू खेजड़ा वाला की तरफ से 101 रुपया। बोलो गंगा माता की जय। हाँ, गयो ई मोह माया ने और गयो बोरा की ढाणी छोड़ रे गिरधारी को। और गयो बोरा की ढाणी छोड़ रे गिरधारी को। अरे गयो बोरा की ढाणी छोड़ रे गिरधारी को। गिरधारी बोरो, प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर खाने छोड़ रे गिरधारी। 101 रुपया रामपाल जी पडियार दौलतपुरा वाला की तरफ से। बोलो गंगा माता की जय। आहा, गयो गोरा की दाढ़ी, हो गयो ई मोह माया ने छोड़ रे गिरधारी बोल। हो गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोल। हो गयो दुनियादारी ने छोड़ रे गिरधारी बोल। हो गयो दुनियादारी ने छोड़ रे गिरधारी बोल। हो गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोल। हो गयो बेटा पोता ने छोड़ रे गिरधारी बोल। हो गयो बेटा पोता ने छोड़ रे गिरधारी बोल। गयो बेटा पोता ने छोड़ रे गिरधारी बोल। गिरधारी बोल, प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो ई मोह माया ने छोड़ रे गिरधारी बोल। 201 रुपया सागर जी बोरा चापाताली की ढाणी, वहां की तरफ से। बोलो शंकर भगवान की जय। और गयो सब घर गुआड़ी छोड़ रे गिरधारी बोल। और गयो सब घर गुआड़ी छोड़ रे गिरधारी बोल। गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोल। गिरधारी बोलो, प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोलो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोलो। तो गिरधारी जी, बोरा का बड़ा ही बड़ा लड़का को नाम तो लालचंद जी बताई दियो। और लालचंद जी से छोटा को नाम छे चौथू जी। जन्म आयो जणा तो दिख्यो छो भी चौथू जी ने, फेर कोनी दिख्यो भाई। और यार, ठीडा माळे ही बैठे छो भाई, हैं? तो लालचंद जी से छोटा चौथमल जी आगा साहब, बोरा जी की तरफ से। हाँ साहब, 501 रुपया गिरधारी लाल जी बोरा की तरफ से। देखो, जीव अजर अमर छे, यो मरबो कोनी करे, यो शरीर ही नष्ट हो जाए। ई हवा के मायने अनेक प्रकार की आत्मा को निवास है। तो शरीर ने आपां जला दियो, लेकिन वो जीव अयां को अयां अजर अमर छे। अज्ञान का कारण से आपां यां कह दिया छां कि भाई मरगो, पण यो शरीर ही मरगो खाली। गिरधारी जी बोरो कोनी मरियो साहब, अब पक्की बात। आपणा अनंत जन्म हो चुक्या पहली भी, और अब आगे भी अनंत जन्म होता रहेला। पण लेकिन भगवान की लीला भगवान ही जाणे छे, काई लीला छे वींकी। पण यो जीव अजर अमर छे। तो गिरधारी जी बोरा की तरफ से 501 रुपया। बोलो श्री गंगा मैया की जय। तो दूसरा बेटा को नाम छे चौथमल जी, जो ई बारणा के मायने साइड में बैठो छे, हर कोई ने कोनी दिखे, मने तो दिख रियो। वे हट्टो कट्टो और खुश मिजाज छे। चौथू भाई हट्टो कट्टो। चौथू भाई हट्टो कट्टो, चौथू भाई हट्टो कट्टो। अच्छा, या और सुन लियो, ब्याह होगो, हट्टा कट्टा का तो ब्याह हो ही जाए, इमें काई बात छे। चौथू भाई हट्टो कट्टो। चौथू भाई हट्टो कट्टो, चौथू भाई हट्टो कट्टो। बताऊं आगे काई हुयो? करगी सुशीला दिल खट्टो। करगी सुशीला दिल खट्टो, करगी सुशीला दिल खट्टो। और दळियो रही पीर में रोड़ रे गिरधारी बोल। और दळियो रही पीर में रोड़ रे गिरधारी बोल। गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी बोल। गिरधारी बोलो, प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर का ने छोड़ गिरधारी बोलो, अरे गयो सारा घर का ने छोड़ गिरधारी बोलो, गिरधारी बोलो, प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर का ने छोड़ गिरधारी बोलो। और गयो अपना कमरा ने दौलत ने छोड़ रे गिरधारी मोरो। गयो सब धन दौलत ने छोड़ रे गिरधारी मोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी मोरो। गिरधारी मोरो प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी मोरो, सारा घर का ने छोड़ रे गिरधारी मोरो। तो लालचंद जी से छोटा भाई चौथमल जी को भी नंबर आगो, अब तीसरो नंबर छे भंवर जी को। नाम ठीडा ठीडा आ रहा छे सही। ब्याव होयोड़ा छे, जोड़ा सूं छे नाम। अयां चिंता करवा की जरूरत कोनी। दोन्यूं भंवर शांति हंसर्या। दोन्यूं भंवर शांति हंसर्या, दोन्यूं भंवर शांति हंसर्या। धंधा खिलौणा का चल रहा। धंधा खिलौणा का चल रहा, धंधा खिलौणा का चल रहा। खिलौणा सूं तो छोरा छोरी देख रस में लग जाए, जे राजी हो जाए। अब ये खिलौणा कणा सा का साग बनाओ जो भाई जी। दोन्यूं भंवर शांति हंसर्या। दोन्यूं भंवर शांति हंसर्या, दोन्यूं भंवर शांति हंसर्या। धंधा खिलौणा का चल रहा। धंधा खिलौणा का चल रहा, धंधा खिलौणा का चल रहा। और निर्भय रया पतासा फोड़ रे गिरधारी मोरो। ओ निर्भय रया पतासा फोड़ रे गिरधारी मोरो। गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी मोरो। गिरधारी मोरो प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सब खाट गुदड़ा। हो। हे गयो पीसा टका ने छोड़ रे गिरधारी मोरो। गिरधारी मोरो प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी मोरो। ओ गयो भाई बंधा ने छोड़ रे गिरधारी मोरो। ओ गयो भाई बंधा ने छोड़ रे गिरधारी मोरो। लियो गोमांस मुंडो मोड़ रे गिरधारी मोरो। अजी लियो गोमांस मुंडो मोड़ रे गिरधारी मोरो। गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी मोरो। गिरधारी मोरो प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी मोरो। हो गयो ई मोह माया ने छोड़ रे गिरधारी मोरो। चलो, भंवर शांति को नंबर भी आगो, अब नंबर छे सरवण जी को। सरवण मन भरी छे राजी। सरवण मन भरी छे राजी, सरवण मन भरी छे राजी। बोरिंग राख रखी छे बाजी। बोरिंग राख रखी छे बाजी, बोरिंग राख रखी छे बाजी। भाई कुछ न कुछ तो हर आदमी कन जोगाड़ वही छे, वो तो भी मंगाई छे, बोरिंग बनावे छे। सरवण मन भरी छे राजी। सरवण मन भरी छे राजी, सरवण मन भरी छे राजी। बोरिंग राख रखी छे बाजी। बोरिंग राख रखी छे बाजी, बोरिंग राख रखी छे बाजी। और ताजा नींबू रह्या निचोड़ रे गिरधारी मोरो। ओ ताजा नींबू रह्या निचोड़ रे गिरधारी मोरो। गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी मोरो। गिरधारी मोरो प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो कपड़ा लत्ता ने छोड़ रे गिरधारी मोरो। गिरधारी मोरो प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर का ने छोड़ रे गिरधारी मोरो। हो गयो ई मोह माया ने छोड़ रे गिरधारी मोरो। और गयो एक फोटो, और गयो एक, हाँ, गयो तस्वीर खाली छोड़ रे गिरधारी मोरो। हाँ, गयो तस्वीर खाली छोड़ रे गिरधारी मोरो। गयो तस्वीर खाली छोड़ रे। साहब नंबर छे नारायण जी को। मकान बंडी ने मने दिखा रिया था कि बंडी ने चाय पी, मैं तो भूल गया कि नहीं दिखा भी लिया तो, पण ध्यान से ही निकल गई बात। बहुत बंडी लाइटां चमक री, अब देखो अब लाल चूबगी, अब के देखो हरी चूबगी, अंदर से बताया। हाँ, नरा रुपया लगा दिया कि जब मकान में। राजी नारायण गुलाब। राजी नारायण गुलाब, राजी नारायण गुलाब। नजर में कोना रे, लेकिन कठीने जे। राजी नारायण गुलाब। राजी नारायण गुलाब, राजी नारायण गुलाब। ये छे पीसाळा नवाब। ये छे पीसाळा नवाब, ये छे पीसाळा नवाब। मकान में कहे 1 करोड़ रुपया लगा दिया, छाने बतलाबा की बात छे या। हाँ। यार, मको फिर भाया जी का केड़े से ले आया पीसा, यां कन तो और भी चाहिए, मतलब तो पीसा। हाँ। राजी नारायण गुलाब। राजी नारायण गुलाब, राजी नारायण गुलाब। ये छे करोड़पति नवाब। ये छे करोड़पति नवाब, ये छे करोड़पति नवाब। और थ्रेसर सपट रही छे दौड़ रे गिरधारी बोरो। और थ्रेसर सपट रही छे दौड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा घर काने छोड़ रे गिरधारी बोरो। गिरधारी बोरो। प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर काने छोड़ रे गिरधारी बोरो। गयो मोह माया ने छोड़ रे गिरधारी बोरो। घनश्याम जी सैनी दादी का फाटक वाला की तरफ से 101 रुपया। तो नारायण जी के थ्रेसर चालती बताओ साहब, खान के मायने खानिया भी ले मेली है। हाँ। और थ्रेसर सपट रही छे दौड़ गिरधारी बोरो। और थ्रेसर सपट रही छे दौड़ गिरधारी बोरो। गयो सारा घर काने छोड़ गिरधारी बोरो। गिरधारी बोरो, प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर काने छोड़ गिरधारी बोरो। और गयो बेटा बेटियां ने छोड़ गिरधारी बोरो। हाँ, गयो बेटा बेटियां ने छोड़ गिरधारी बोरो। गयो सारा घर काने छोड़ गिरधारी बोरो। गिरधारी बोरो, प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर काने छोड़ गिरधारी बोरो। गयो ई मोह माया ने छोड़ गिरधारी बोरो। सीताराम जी भूमड़ा जगन्नाथपुरा वाला की तरफ से 101 रुपया। गोपाल जी भूमड़ा जगन्नाथपुरा वाला की तरफ से 201 रुपया। बोलो गंगा मैया की जय। ना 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 ना। गयो सारा घर काने छोड़ गिरधारी बोरो, गयो गिरधारी कुहाड़ी छोड़ गिरधारी बोरो। गिरधारी बोरो, प्रेम को तोड़ दियो डोरो, गयो सारा घर काने छोड़ गिरधारी बोरो, गयो सारा घर काने छोड़ गिरधारी बोरो। तो भायां का नाम तो सबका आगा, लालचंद जी का सारा भायां का नाम आगा, बहना भी छे, कतरी छे? है जी? चार। मने भी ध्यान छे, पर देखा मुकान ने भी ध्यान छे कई। कल्ली बाई राम प्यारी। कल्ली बाई राम प्यारी, कल्ली बाई राम प्यारी। लक्ष्मी लाली बहना सारी। लक्ष्मी लाली बहना सारी, लक्ष्मी लाली बहना सारी। और बैठी अपनी अपनी ठोड़ रे गिरधारी बोरो। और बैठी अपनी लागता सबने छोड़ रे गिरधारी गोरो। गिरधारी। गयो बिलखता सबने छोड़ रे गिरधारी गोरो। गयो बिलखता सबने छोड़ रे गिरधारी गोरो, गयो बिलखता सबने छोड़ रे गिरधारी गोरो। और एक तस्वीर गयो छोड़ रे गिरधारी गोरो। और एक तस्वीर गयो छोड़ रे गिरधारी गोरो, गयो सारा घर काने छोड़ रे गिरधारी गोरो। अब सारी दुनिया की दौलत भी लुटा दे ने तो अब कोनी मिल सके साहब। अच्छा तुलसी, अब कांई सी बात बाई पुलसी। गयो ई दुनियादारी ने छोड़ रे गिरधारी गोरो। ओ गयो दुनियादारी ने छोड़ रे गिरधारी गोरो। गयो सारा घर काने छोड़ रे गिरधारी गोरो। गिरधारी गोरो प्रेम को तोड़ दियो डोरो। गयो सारा घर काने छोड़ रे गिरधारी गोरो। ओ गयो ई और गयो पिलाट बण्योड़ा छोड़ रे गिरधारी गोरो। अरे गयो पिलाट बण्योड़ा छोड़ रे गिरधारी गोरो, गयो पिलाट बण्योड़ा छोड़ रे गिरधारी गोरो। पहली तो जाको बुलावा ताई लालचंद जी एकला चलेगा। अब जाको खर्चा पाणी का तो लागे ही छे कि मने तो थांको सुदामा समझ लियो। काची छाती का छे। हमार बोरा जी को गीत गायो, उसी के पास आंसू छे जो हेत तो छे बोरा जी वाले है ने, याद आओ साई, आंख्या में आंसू आगा। और पाछे बात के मायने नारायण जी रमेश जी छे कुण जो फाइनल करे साहब बात। कहो साहब वाजिब छे बात, जमवाली छे। राजी रमेश चंद बोरो। राजी रमेश चंद बोरो, राजी रमेश चंद बोरो। चश्मो लगा बण रयो छोरो। चश्मो लगा बण रयो छोरो, चश्मो लगा बण रयो छोरो। और कुंजन साउंड को मरोड़ रे गिरधारी बोरो। और कुंजन साउंड को मरोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा छोड़ रे गिरधारी बोरो। गिरधारी बोरो प्रेम को तोड़ दियो डोरो। गयो सारा कान छोड़ रे गिरधारी बोरो। अरे गयो सारा कान छोड़ रे गिरधारी बोरो। गिरधारी बोरो प्रेम को तोड़ दियो डोरो। गयो सारा घर कान छोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा घर कान छोड़ रे गिरधारी बोरो। और गयो बेटा बुआ ने छोड़ रे गिरधारी बोरो। हाँ, गयो बेटा बुआ ने छोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा घर कान छोड़ रे गिरधारी बोरो। गयो चारूं बेटियां ने छोड़ रे गिरधारी बोरो। ओ गयो चारूं बेटियां ने छोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा घर कान छोड़ रे गिरधारी बोरो। यो भगवान साय को गीत। यो भगवान साय को गीत, यो भगवान साय को गीत। गर्मी आगी कोन शीत। गर्मी आगी कोन शीत, गर्मी आगी कोन शीत। आधो पान खाऊं छूं तोड़ रे गिरधारी बोरो। आधो पान खाऊं छूं तोड़ रे गिरधारी बोरो। मैं कदे साहब तो पान कोन खाऊं। कोई पूछे तो बता दीजियो। आधो पान खाऊं छूं तोड़ रे गिरधारी बोरो। आधो पान खाऊं छूं तोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा घर कान छोड़ रे गिरधारी बोरो। गिरधारी बोरो प्रेम को तोड़ दियो डोरो। गयो सारा घर कान। जय हो। और गयो सब बोल बलाई, गयो या बोल बलाई। नागपुर वाला की तरफ से 101 रुपया। और गयो बोरा की ढाणी छोड़ रे गिरधारी बोरो। ओ गयो बोरा की ढाणी छोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा घर काने छोड़ रे गिरधारी बोरो। गिरधारी बोरो प्रेम को तोड़ गयो डोरो, गयो सारा घर काने छोड़ रे गिरधारी बोरो, गयो सारा घर काने छोड़ रे गिरधारी बोरो। और गयो मोहला बस्ती ने छोड़ रे गिरधारी बोरो। और गयो मोहला बस्ती ने छोड़ रे गिरधारी बोरो। गयो सारा बस्ती ने छोड़ रे गिरधारी बोरो। गयो ई गुवाड़ी ने छोड़ रे गिरधारी बोरो। अरे गयो ई गुवाड़ी ने छोड़ रे गिरधारी बोरो। गयो ई गुवाड़ी ने छोड़ रे गिरधारी बोरो। बोलो श्री गंगा मैया की जय। आ बात हुई साहब।